बलौदाबाजार जिला के पलारी ब्लॉक के अंतर्गत ग्राम पंचायत बम्हनी ले बड़े खबर निकल के आगू आए हे, जेमा मातर के दौरान गांव के कुछ लोगन मन ह राउत मन के ऊपर डंडा ले जानलेवा हमला कर दिहिस। घायल मन घर के महिला मन बताइस के रात के टंडन परिवार के दबंग मन ह रात के मातर होए के बाद घर आवत रहिन, त पांच से सात लोगन मन ह आके हमर मन के हाथ ल पकड़ के मारपीट करे ल चालू कर दिस। ओकर बाद हमर घर के आदमी मन आइस त ओखर मन के सिर ल डंडा ले मार के घायल कर दिहिस। साथ म ये भी चौंकाए वाला बात ह आगू आहे, जेमा गिधपुरी थाना के पुलिस ह आरोपी मन ल गिरफ्तार करे के बजाय आरोपी मन ल खुल्ला छोड़ दिए हे। हुआ है भैया। गिरफ्तारी हुआ है आरोपी? गिरफ्तारी नहीं हुआ है। के झन आरोपी रहिस हे? आरोपी पांच झन है। तब पुलिस मन गिरफ्तार कैसे नहीं करी? गिरफ्तार करबो करके गया था, लेकिन गिरफ्तार नहीं किया। उन लोग तो रात में छोड़ दिया है। अगर मान ले यहाँ पे आके आरोपी मन अचानक हमला कर दी, तो ओकर जिम्मेदारी कौन लेगा? उसका जिम्मेदार पुलिस लेगा साहब, भैया। पुलिस लेगा? हाँ, गिरफ्तारी नहीं किया तो पुलिस लेगा ना, कौन लेगा? हम लोग का कोई सुनवाई नहीं हो रहा है, तो मरीज लोग यहाँ पड़ा है हॉस्पिटल में, मुजरिम लोग को खुला छोड़ दिया है। बांध प्रतिबंध हे, ओला तुम जाना चाहत, अउ जानबूझ के तो दोहा पारे के चाही। तो मत पारो कितनी ओला विरोध करे हैं, तान ओमन ह गाली गुचान करिस ओमन। ओकर बाद गाली गुलाज करत करावत, दारू धरे धुआवत ओमन ह निकली। तुमन ला देख ला। के झन आदमी रहिस ओमन? ओमन ह बालू अउ सुभव। कौन गांव के ओमन? बम्हनी के। बम्हनी। हम लोग दब गया तो क्या कहते हैं, पांचों औरत को पकड़ लिया वो लोग। कौन मन पकड़े? टंडन। के झन आदमी रहिस हवय पकड़िया मन? सुभव टंडन, बालू टंडन, अउ ओकर बेटा रहिस हे, बालू बेटा रहिस हे, सुभव बेटा रहिस हे, ओमन पांच चार झन रहिस हे, मगर दू तीन झन बस के नाम ला जानत हूँ। बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।